सभे मगहिया भाई बहन से भुलेटन काका के एगो अपील है। 23 मार्च भगत, राजगुरु और सुखदेव के शहादत दिवस के अवसर पर शहीद भगत सिंह यूथ ब्रिगेड के लइकन रक्तदान शिविर के आयोजन कैलका है। ई आयोजन प्रमोद लड्डू भंडार चौक स्थित है, वहीं पर 9 बजे सवेरे कैल जाए। हम अपने सभे से निहोरा कराही कि बेसी से बेसी संख्या में वहां पर जुटथिन आओ रक्तदान करके पुण्य के भागी बनथिन। हाँ, एक बात आओ, उ दिन शहीद सुखदेव के परिवार के सदस्य भी आ रहा हथिन है, उनका से भेंट भी कर सकाथिन। एक बार फिर से हम सभे मगहिया भाई बहन से हाथ जोड़ के निहोरा कराही, याद रखथिन 23 मार्च भगत, राजगुरु और सुखदेव के शहीदी दिवस के अवसर पर शहीद भगत सिंह यूथ ब्रिगेड के नौजवान सभे रक्तदान शिविर के आयोजन कलथिन है। जगह है चौक स्थित प्रमोद लड्डू। अपने भी पुण्य के भागीदार बनथिन, रक्त शिविर में भाग लेथिन। याद रखते वो दिन शहीद सुखदेव के परिवार के कुछ सदस्य आवित हथिन, उनकरा से भी भेंट मुलाकात करथिन। हम भूलेटन काका अपने सबसे निहोरा कराइए, 23 मार्च प्रमोद लड्डू भंडार चौक पर रक्त शिविर में भाग लेथिन।